तो जय जोहार संगवारी, फिर से लेके आगे हन एक ठन नया वीडियो। करण किरण, करण किरण ला आज के डेट में कोन नहीं जाना है। सोशल मीडिया में छाए हुए करण किरण के नवा सॉन्ग आत हे, जेकर नाम है सतरंगी बेवफा। ये सॉन्ग ह सैड सॉन्ग है, जेमा आप मन ला करण किरण ह देखे मिलही। करण किरण, करण किरण के पहचान होइस सोशल मीडिया में एक गाना से। ओ गाना ह रहिस हे नई जानव का बीमारी है मोला। ये गाना में करण किरण ह बर्थडे में डांस करिस और सोशल मीडिया में पूरा जम के वायरल हो गए। नई जानव का बीमारी है मोला सोशल मीडिया में जम के वायरल होइस, जेकर वजह से करण किरण मन ला एक अलग से पहचान मिली। अउ ये पहचान ह करण किरण ला बहुत ऊंचा तक ले गए हवय। अउ कहूँ आसपास में डांस प्रतियोगिता होइस त करण किरण ला खास इनवाइट किया जाथे। अउ तो अउ डांस प्रतियोगिता में करण किरण के स्टेज प्रोग्राम देखे बर जनता मन के फुल डिमांड रथे। त करण किरण सोशल मीडिया में छाए के बाद इंस्टाग्राम में, जेमा करण के इंस्टाग्राम फॉलोअर्स 1.5 लाख प्लस हवय। किरण ह खोले हवय इंस्टाग्राम आईडी किरण चौहान नाम से, जेमा 3 लाख प्लस फॉलोअर्स कंप्लीट है। अउ करण किरण के जोड़ी से एक नया एल्बम आत हे, जेकर नाम है सतरंगी बेवफा। त ये सॉन्ग ह 31 दिसंबर शाम 4 बजे आत हे एवीएम चैनल म, त आप मन देखे मत भुलाहा। त देखत हन संगवारी हो, ये गाना कतना सुपर हिट होत हे। त संगवारी, ऐसे ऐसे इन्फॉर्मेशन देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे।